हाय भवान मम संचारक व्यापारी पूर्ण कालीन यदी श्री पुत्कले अत्र मे अपट मट पेन्णावती अभी अत तत्ला दिन शोचनीय ईरण अत्र विशी के तुंगिनी मसे विशी नवेणी दी वाहन अत्र मे लीसी सहन दीलतीन वा नमस्ते लीसी सहन अभी मूलिक वारिक वलट तव मुदल लिखित वेला तब दावा तपट मे मुदल गिवागंड बेरीतरम अभी असर अभी विला मम लक्ष्य विशीन वाहन सेटलमेंट अमाउंट मेवन लक्ष्य हेडपड़ा तोड़ा दिन मर्कंटाइल इन्वेस्टमेंट आयतने इवगे मे कार जीपी टू मम फस्ट ओन मे कार मेवन गिरी मटती मुदल लक्ष हतलिस हतरवे सेटलमेंट मम गिवल तीन मुदल लक्ष तस्तरवे विनो लक्ष तस्तुन मेवन सेटलमेंट अमाउंट लक्ष पनास्तिकवे अब मल रेणु को सहन अपटे दीलने ये सहन यालना सहन इक अब मारे पास तभी व्यापारी दीकुणला महापारे अंत तीरने के तीन इक मेमगे अगतीट भक्ति पार्शवतीन दी जूस बार करगन तम इधर अभी जीवित गटगा मम पाराई इन निशा पाराई नीन मेदे दयाद जूस बार करगन तम मगे प्रश्न मिशन उत्साह इन दी वाहन मम मे अद एफसी मे वाहन बार दिन अलायंस फिनेंस आयतने मे वाहन बार दिन ओहुंगिक मम इकतावेकटावा मे वाहन ओहुंगे सेटलमेंट अमाउंट हतलिस मटाद मुदल क्यूवा मेक सेटलमेंट अमाउंट एक मुहूमट लिपियादी मे वाहन अरंगी मावे प्रश्न निधास कर्णवाकी मट लिखित लिपियादी मे वाहन अदर अगे नोकिल क्यूवा मम मे वाहन लीसिंग कंपनी बार दिन ईट मत मे मगे केडीएच मेवत्री दुपहांसी होली अभी जीवित कालेम जीवित कालेम हमकर मुदल हम देश अटगर दी अभी मे वाहन सह अभी मे दीपल मुदमी मे बिल्डिंग तीनों संपत् बैंक लक्ष अणुक लोन का लक्ष अणु लोन का पास उपहारी अपे कर्मांति अडपन अडपन उन्नाट पास अब मस दुल हक मोटोरियम नाय मुदला लक्ष पहाल होगी नाय मुदला इक तवा मतर नाय मुदला यह मुदलें बस को संगते भी नहीं अरविधिटम लक्ष अणुटम अणुटम एकाकारी पोलिया इक नाला संपूर्ण गत मुदलम पोलियम इकत इसहट आनावेन वसर दिखकट आसन्न कल कभी अगतीट पत्ला तीना मगे निवसीती व्यापारिक नाय मुदलट वितर पोलिया इतर तीन लक्ष विशी भागट वाड़ी अब मेदे कवदावत मेवे गुडम ने संचारक व्यापार ते कुम अड़ीट पेवनिया अब मे नाय पीवंट बे इक निशा मे तीरने के लिए मे कोसे विकुनला मे मुदल निर्दाला मट उबुतम किनावती मे लीसी सहन सह बैंक लबा दिन की सहन किसी वक्त यथार्थ नोन बाबा इक तब अमतर पोलिया गांधी अमतर पोलिया कुलाय दसम पहाक हो अत दसम पहाक पोलिया सतपहक आदायक नेतु अपट अमतर बराक कटियट अमतर नाय मुदल कटियट लबा दुन पास अभी किसे दे गिवा कल्पना कर बला अभी मे गीन दे एला हदवता पुरवेशी होना सह मिनीस्ना उबतुमाल हितल बला मे किसी से करीब हेगियावा अग्ने अंत कर्मांति अड़पन दिन वसर दिखकर आसन्न काले तीन अपट आदायम अग्ने आदाय नेतने मे वाहन विधर लक्ष हतरा मारक वा प्रमाण रेड प्रमाण लीसी मारक गिवन ये हतरा मार सीरो उनाट पास अभी कहुमत जीवत्ते मीटामतर निवास नए बैंक नए पासल लमई पासल पासल गास्तु ईटामतर क्रेडिट कार्ड पर्सनल लोन
විවිධ අසනීපවල බෙහෙත් ගන්නවා විවිධාකාර ප්‍රශ්න ගොඩකට මැදි වෙලා ඉන්නේ මේ සමාජයේ සමාජ බහුතරයක් විශේෂයෙන්ම සංචාරක ව්‍යාපාරයේදී සිට සියලුම දෙනාගින් මේ අගතියට පත් වෙලා තියෙනවා අපි වෙනුවෙන් ඇත්තටම මාස 6ක් ඔය නැවත දීර්ඝ කරා කියලා තිබුණාට මේ මාස 6 ගන්න ගියාම තවත් කිවිසුමක් අපි අත්සන් කරන්න ඕන ඒ කියන්නේ අපේ මූලික කිවිසුම තියෙනවා පාස්කු පහරෙන් පස්සේ කිවිසුම තියෙනවා ඊට පස්සේ පළවෙනි මාස 6 කිවිසුම තියෙනවා දෙවැනි මාස 6 කිවිසුම තියෙනවා තුන්වෙනි මාස 6 කිවිසුම තියෙනවා ඒ කියන්නේ කිවිසුම් පහකට අපි යටත් වෙන්න ඕන මේ කියන සහනය ගන්න. ඒ සහනයත් තව අමතර පොලි මුදලකුත් එක්ක. මේ කොහොමද අපි ගෙවන්නේ? කවුරු හරි දන්න විශේෂඥ පුද්ගලෙක් ඉන්නවා නම් කියන්න. තිබිච්ච වාර්කී වාර්කී දැන් මෙම කාර්කයේ තිබුණු වාර්කී 1.39යි. ඒකට තව අමතර එකතු වෙලා තියෙනවා රුපියල් 35000ක විතර වගේ මුදලක්. කියන්නේ 1.85කට වගේ සීමාවකට යනවා. ඉතින් එහෙම වාර්කියක් ගෙවන්නේ කොහොමද අපි? අපි ඒ කාලෙත් උපරිම සංචාරක කර්මාන්තයේ උපරිම අගයක තියෙද්දි මෙව හරිම අමාරුවෙන් ගෙව්වේ. ඒතර ඒ වගේ උපරිම අගයක තියා දැන් තියෙන්නේ නැත්තරම නැති අඩියක තියෙද්දි තව යම් කිසි ණය මුදලක් අපිට ප්‍රදානය කරනවා නම් අපි කොහොමද ඒක ගෙවන්නේ? සාහනය කියලා ඇත්තරම නැහැ. ඇත්තරම අර්ථ දක්වලා තියෙන්නේ තවත් ණය මුදලක් ඒක. ඒ ගෙවීමේ හැකියාවක් නැහැ. ඉතින් මට ඔබතුමාලාට කියන්න උවමනාව තියෙන්නේ මෙන්න මේක තමයි වර්තමාන තත්ත්වයේ බහුතරයක්ගේ මම මේ පෙන්වන්නේ මම මේ සියලුම දේවල් විකුණලා මේ ණය තුරිස් වලින් නිදහස් වෙලා කුලී නිවසකට යන්න දරුවොත් එක තීරණය කරලා තිනවා වෙන ඔප්ෂන් එකක් නැහැ අපට අපි වෙනුවෙන් කවුරුත් නැහැ අපි මේ පාඩු දරා ගන්න ඕනේ මේක අනිත් එක අපි නිර්මාණය කරපු දෙයක් නෙමෙයි මේක සබහා දහම දීපු දඬුවමක් ඒ දඬුවමට අපිත් ඉතින් යම් කිසි පාර්ශවයක් ගලා තිනවා ඉතින් මේ සියලුම දේවල් විකුණලා අමාරුවෙන් අවුරුදු 43ක් වෙන මම දුක් මහන්සියෙන් හම්බ කරගත්ත සියලුම දේවල් නැති කරගෙන දරුවෝ ටිකත් එක්ක මහපාරට යන්න තීරණය කළා දිනවා මොකද බැංකුව වලින් සහ ලීසින් කම්පැනි වලින් තියෙන ප්‍රෙෂර් එකට ඒ ණය ගෙවන්න නෑ අපිට ඉන්න බෑ මොකද ඒ මිනිස්සුන්ට අවබෝධයක් නෑ අපි කියන්නේ මොකද්ද කියලා සමහරක් වෙලාවට අවබෝධයක් තියෙනවා ඒක තේරුම් ගන්න නැති ස්වභාවයෙන් අපිත් එක්ක දිගටම කතා කරනවා ඉතින් ඒක හරීම සෝචනීය ඉරණමක් මේ ලංකාවේ මිනිස්සුන්ට පත් වෙලා තියෙන තත්ත්වේ බලදරයේගේ ඇත්තටම ඇස ගැටිලා මේ ප්‍රශ්නෙට නිසි පිළිතුරක් ලබා දෙයි කියලා මම හිතා ඕනෑකමින් බලාපොරොත්තු වෙනවා මේ මගේ විතරක් තත්ත්වයක් නෙමෙයි මේ වෙනකොට මේ වගේම අගතියට පත් වෙච්ච පාර්ශව ගොඩක් ඉන්නවා මේ සමාජෙ බොහොම ස්තුතියි කියලා දෙනවා